ओम शुक्लां वरदं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अगजाननपद्मार्कं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे यस्य त्रिदवक्त्राद्याः पारिषद्याः परशतं विघ्नं निघ्नं सततं श्रीविश्वक्सेनं तमाश्रये। ओम श्री शिवाय नमः। ओम श्री मल्लय स्वामी महादेवाय नमः। ओम श्री हर हर महादेवाय नमः। अगस्त्याष्टकम्। आद्य मे सफलं जन्म साद्य मे सफलं तपः आद्य मे सफलं ज्ञानं शम्भो त्वत्पाददर्शनात् कृतार्थो अहं महेश्वर अद्य ते पादपद्मस्य दर्शनात् भक्तवत्सल शिवः शम्भुः शिवः शम्भुः शिवः शम्भुः शिवः शिवः इति व्याहरतो नित्यं दीनानायां प्रियां मे। शिवे भक्तिः शिवे भक्तिः शिवे भक्तिर्भवे भवे सदा भूयात् सदा भूयात् सदा भूयात् सुनिश्चला। अजन्म मरणं यस्य महादेवान्यदैवतं माजनिव्यतमत्वं ते जातो वात्राग्निपच्यताम्। जातस्य जायमानस्य गर्भस्थस्यापि देहिनः मा भून्ममग्ने जन्म यस्य सम्पूर्णदैवतम्। वयं धन्या जगत्त्रये आदिदेवो महादेवो यजन्मत्कुलदैवतम्। हर शम्भो महादेव विश्वेशामरवल्लभ शिवशङ्कर सर्वात्मा नीलकण्ठ नमोऽस्तु ते। अगस्त्याष्टकं मे तत्तु यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते इत्यगस्त्याष्टकं सम्पूर्णम्। ओम सद्गुरुभ्यो नमः। ओम हर हर महादेव शम्भो शङ्कर। ओम तत्सत्।